अमलेश नागेश के वीडियो के बाद आज एक बहुत बड़ा फैसला ले बर आप सबों के बीच में आया हूँ मैं, हाँ, कि मैं ये छत्तीसगढ़ी इंडस्ट्री छोड़ना चाहता हूँ। समझ रहे हो? मोर जीवन धन्य हो गया और हमेशा धन्य रही। मैं बिना नहाए धोए फिर आ गया आप मन ला खुशखबरी दे बर। खुशखबरी ये है, हिंदी हो या छत्तीसगढ़ी, मोहित जी ला इनवाइट करहूँ मैं, हाँ, बिल्कुल। 3 करोड़ के बंगला बनाए हवे सतीश जैन ह सर। वो अब बना है, 64 ईयर ओल्ड अब बने हैं। गलत है फैसला, गलत है। या दिल से या दिमाग से। नहीं, नहीं, नहीं। भाई साहब, हाँ। तड़फड़ स्वागत है सर। जय छत्तीसगढ़, जय तड़फड़। जी, जी। जैसे कि संगवारी हो टूरी के। कैसे डार्लिंग? आमा के बाड़ी मा मिले बर आहू ना, मझनिया फोन लगाहू ना, फिर वो मैया सजा के होवत ले आही मजा। ए कोन ए जी? ए कोन ए जी? मोर डौका। पार्ट 1 ले पार्ट 2 आवत हवे संगवारी हो, जेकर बारे में हमन डिस्कस करने वाला हन किशन सेन उर्फ दबा बल्लू। जी। और मोर पगला मन बढ़िया हो, और एक खुशखबरी लेके फिर बल्लू आ गया आप सबके मया दुलार पाके। समझ रहे हो? मोर जीवन धन्य हो गया और हमेशा धन्य रही। जो मोर पगला मन अतना मया दुलार देथे अपन बल्लू पर, इसने कृपा आशीर्वाद बनाए रखो। मैं बिना नहाए धोए फिर आ गया आप मन ला खुशखबरी दे बर। खुशखबरी ये है। त तैं मोर साथ अन्याय नहीं करत हस। तैं एला बोलत हस अपन शुभचिंतक तैं। पर हॉस्पिटल वाला आइस, ओ समय मैं आ रहे हूँ कि भाई सपोर्ट में मैं हाँ कि अगर हॉस्पिटल बनाही तो हम मेडिकल स्टोर बनाबो। हम गाना भी ला रहे हैं, वो गाना नहीं चलिस हमर। अरे मगर तैं हा अभी लाए हस गाना बड़े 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 वाला, अभी बना के मैं डाले हूँ पहली, हैं? सबसे पहली मैं आत हूँ शुभचिंतक, तैं एला बोलत हस। ये कहाँ मैं तो शुभचिंतक, बताओ संगवारी भाई, ओकर शुभचिंतक के? मैं शुभचिंतक हूँ एकर? फिर वही वाला डायलॉग, मेरे साथ अन्याय हुआ है, मोला बोलना पड़त देख। तो ऐसे बोले के नौबत मत आन देना यार, तैं यार, तैं तानसेन, जो भी कर, ठीक है, तो देख के मैं भी करत हूँ, मोला देख के तैं भी कर, मतलब सब लगे हुए हैं, मगर तैं ऐसा मत करना यार। तैं मोर क्रेडिट खड़ौला देथस, ये बकचोदी होत हे। अब मैं बोलूँ तो ज्यादा हो जाही। भाई, तुही मन बताओ संगवारी हो, मैं का गलत बोलत हूँ? सबसे पहले आऊँ मैं, शुभचिंतक बनाए एला। ये ऐसे दोबारा नहीं होना चाहिए, बताओ तुम। मोर अधिकार हक ला तैं झांट आने मत दे। टूरी के बड़े बड़े हे झिलमिलाखी पार्ट 2। हाँ, पब्लिक ला इन्वॉल्वमेंट देवत हे, है ना, एकर सेती वो पब्लिक वाला देखत होही तभे तो अतना गीस हे। अब ऐसे कि हमर चाहे हिंदी हो या छत्तीसगढ़ी, ये आज के कोई नया बात नहीं है कि डबल मीनिंग गाना आए नहीं होही। हाँ, लेकिन ये है कि अगर आपके पास विकल्प है कोई दूसरा, तो मोला लगता है कि ऐसे टाइप के चीजन ला स्थापित कलाकार ला बचना चाहिए। किशन सेन के बारे में अगर बात करूँ, किशन सेन जो है स्थापित आर्टिस्ट है, ओकर कई एल्बम मिलियन व्यू गए है। ओकर ऐसे व्यक्ति ला अगर ऐसे टाइप के ही गाना बनाना रहिस हे, तो मोला लगता है कि ओकर आर्टिस्ट में कोई मायने नहीं है, ओला अपन पैटर्न चेंज करना चाहिए। यार, आप कला संस्कृति बढ़ाए के बात जब करते हो, तो ये का मतलब, वो शब्द बोले में बड़ा अजीब लगथे। ये नो डाउट कि आज के वो दौर है कि आदमी छुप के बहुत कुछ देखथे, जी। लेकिन एकर मतलब नहीं कि आप सरेआम कोई चीज दिखावा पसंद करो। नया लइका मन ला आप मन एक हिसाब से बरगलात हो आप मन। यार, ये गाना, चल, टूरी के बड़े बड़े तो है, जब रिप्लाई लड़की देवत हे, ते बड़ा बड़ा अजीब टाइप से। अच्छा, ठीक है, समझ गया। अब फेर तोला पब्लिक मन भर भर के, भर भर के बधाई दिही कहत होगा। कैसे कर भाई? सही कहे भैया। संगवारी हो। समझ रहे हो? तो किशन भाई, मैं आपके प्रशंसक पहले भी रहे हूँ, लेकिन कोई मुद्दा ऐसे आइस जहाँ जहाँ मोला लगिस किशन भाई गलत है, तो वहाँ मैं बोले भी हूँ। और आप ला मैं फिर से बोलूँ कि आपके पास खदान है। समझ रहे हो? आप आर्टिस्ट हो, आप टैलेंटेड हो आप मन, तो कम से कम यार ये दुर्गति मत करवाना आपके। आप ठीक है, आप हो सकता है मोला भी जवाब दे दूँ, लेकिन मैं आपसे रिक्वेस्ट करता हूँ कि आपके पास बहुत कुछ दे बर, छत्तीसगढ़ी में दिखाए बर, ये ऐसे गाना दिखा के अपन आप ला के जो वजन आप कम करे हो ना, माइनस चल रहे हो आप मन, ये बात ला आप मानो। व्यू बढ़ जाए से कुछ नहीं हो भाई साहब, हमेशा दिल में लोगों को राज करना चाहिए। गाना के कमी ही का है, बताओ मोला, आप ला यही गाना दिखिस यार। टूरी के बड़े बड़े हे। अब कितना बेकार मैसेज जात हे ओकर। द्व्यर्थी है कि आप का बोलूँ कि हम कुछ और बताना चाहते हैं, मान लो आप बोल भी देते हो, लेकिन ओकर सीधा सीधा मतलब का आथे? तो आज के नया पीढ़ी ला आप देना का चाहत हो? आने वाला पीढ़ी आप ला, मतलब, माफ नहीं करही। जब ये चीज आगे चल के जब कहीं डिस्कशन होही, यार, एक किशन सेन नाम का आर्टिस्ट था, एक किशन सेन नाम का सिंगर था, तो क्या दे के गया नई पीढ़ी को? यही सब जो आप दिखा रहे हो। टूरा तोर छोटे छोटे हे। ये दादा, का कहिथस वो? तो निवेदन है भाई साहब, आपके पास और भी चीजें हैं, आप नई चीज दो यार, ये सब, ये गलत है, अच्छी बात नहीं है। स्थापित आर्टिस्ट के लिए बेशर्मी की बात है ये। जैसे कि संगवारी हो, आप मन जानत हव, 17 जनवरी के आ रहिस हावे डोली लेके आजा पिक्चर, जेकर हीरो हावे किशन सेन और हीरोइन हावे मांजिमा सेंडिल सर, जेकर पार्ट 2 के भी अनाउंसमेंट ओमन करने वाला बढ़िया है। देखो, वो पिक्चर जो है, पहला जो पार्ट है, वो तो लागत निकाल नहीं पाए, वो तो असफल फिल्म है। यूट्यूब से भले अर्निंग कर ली, कोई बात नहीं। पार्ट 2 हमेशा जब आथे, जब वो पिक्चर ला ओवरऑल हिट हो जाए पिक्चर। पिक्चर हिट तो नहीं होइस, लेकिन फिर भी अगर शुभकामनाएं हैं, यदि वो मन अगर पार्ट 2 लाना चाहत हे, वो मन लगथे कि हमर पार्ट 1 सुपर डुपर हिट हो गए, तो बहुत स्वागत है भाई, बढ़िया है, अच्छा बात है वो तो। जी, तो ये कहीं ना कहीं किशन सेन के जो छवि है, ओला काम छवि तो बर्बाद करत ना किशन सेन, अपन छवि ला खराब, वो माने चाहे मत माने, ओला लगत होही कि दो चार झन मोर खिलाफ बोलत हे, तो वो दो चार झन ही वो करोड़ों के बारह बोलत हे कई बार। हर आदमी खुल के थोड़ी बोलथे यार, हर आदमी मंच थोड़ी है, हर व्यक्ति के पास इन्फ्लुएंसर जाके थोड़ी पूछ सकत हे। वो तो दो चार व्यक्ति जो प्रतिनिधित्व करथे समाज के, कहीं ना कहीं पत्रकार भी समाज के प्रतिनिधित्व करथे, तो हमर से पूछही, हम तो यही कहबोन कि किशन is wrong. No doubt. ये जो गाना आप मन पार्ट 1 ला दे हो, इतना प्यार, 3.5 लाख व्यूज दे दे। देखइया मन के भी तो गलती कहीं ना कहीं। जी। भाई, आज दारू मउहा पियइया ओ। समझ रहे हो? जरा जरा से ठार दे। काबर अतना बिकत हे, सरकार काबर बेचथे? जानथे कि छत्तीसगढ़िया मन कोट कोट दारू पीथे, एकर सरकार भी बेचथे। सिगरेट के डब्बा में लगाथे 90%, 80% तक जहर है, ऐसे कुछ छापे रहथे ना। हाँ, हाँ। अरे भैया, आप मन जब विरोध करथो, सिगरेट तो कंपनी मन ला बंद कराहू ना, तब तो ओकर विरोध होही। रही बात, वो कंपनी कभी बंद नहीं होना, काबर असली आय, अर्निंग वहीं से होथे। खैर, वो तो खैर बात नशा के होगे। हाँ, अगर हम मनोरंजन के बात करबो, मनोरंजन जगत में भी वही चीज है कि आप मन जैसे जो चीज ला ज्यादा देखू, भाई किशन सेन ये सोचे होही यार, दबा बल्लू तो इतना हिट हुआ, 2 भी उसने बनाया, हालांकि 2 उतना मेरे ख्याल से उतना नहीं जा पाया था, दूसरा पार्ट। तो ये सोचे होही कि यार, ये ऐसे टाइप के गाना चला, वैसे पब्लिक पसंद करथे। तो पब्लिक के भी कहीं ना कहीं ओमे गलती रहथे। आप मन कोई चीज ला, जनता जनार्दन ला सोचना चाहिए कि हम का चीज ला बढ़ावा देथन। जो चीज ला आप बढ़ावा देहू, का पिक्चर आय रिहिसे भाई बहनी वाला पिक्चर, भाई, है ना भाई, वो पिक्चर में आप भाई बहन के एल्बम ला इतना बढ़ावा, इतना पसंद करे तो मेकर्स के दिमाग में आ गया यार, जो का बोला, ठेका का बोलथे शब्द याद, मतलब एग्रीमेंट। एग्रीमेंट। भाई बहन ला एग्रीमेंट में जो ईवीएम वाला मिले, वो दिमाग में ये बात आ गया कि हमर गाना में इतना चले है तो चलो भाई पिक्चर बनाथन। अब पिक्चर में वो कंट्रोवर्सी होइस और फिर वो मामला आप जानथो का होइस तेला। तो पब्लिक के भी एक जिम्मेदारी बनथे भाई। सबसे देश में, कोई भी देश में सबसे बड़ा पावरफुल है पब्लिक, जनता, ओकर से बड़े कोई कुछ नहीं होय। तो जनता के जिम्मेदारी घलो के, कौन सी चीज ला बढ़ावा देथे, कौन ला नहीं देना है, कौन ला रोकना है, ओला आप मन भी ओला सोचा करो। जेला समझे अपन सहारा मा, उहे बन के नागिन तोला डस गे। फिर भी माँ ते मुस्का के, दुख तकलीफ सब ला छुपाए। तो कहीं ना कहीं किशन सेन के लिए जो ओकर आने वाला फिल्म है पार्ट 2, ओकर लिए बहुत हानिकारक है। मैं देखत रहेंव कमेंट ला, बहुत ज्यादा ओला ट्रोल होवत हे किशन भैया, और समय रहत अपन आप ला संभाल लेना चाहिए ओला, ओला जनता से माफी मांग लेना चाहिए कि संगी हो, संगवारी हो, आप मन के आशीर्वाद से मैं अतना पहुंचे हूँ और बहुत बहुत बड़े गलती हो गई, ऐसे मैं गाना लाए हूँ, मैं कान पकड़ता हूँ, ऐसे गाना कभी नहीं लाओं, एक बार माफी मांग लिही, तहान सीधा सीधा आदमी ओला एक्सेप्ट कर लिही यार। वो गाना, हाँ। काबर नहीं दी? अच्छा अच्छा गाना से याद है सर, हमर किशन भैया के ये भी कहना हवे कि वो पंथी गा हे, ददरिया गा हे, सुआ गा हे, अपन बर्थडे बा, मोर वतन मोर जान, बहिनी बर दू ठन गाना बनाए हवे, तेला पब्लिक मन शेयर नहीं करे अच्छा अच्छा गाना ला। और ये जो आंय बांय डबल मीनिंग के गाना बनाथे, तेला शेयर करथे। फिर भी माँ ते मुस्का के, दुख तकलीफ सब ला छुपाए, ममता मोर बर माँ लुटाए। जे कंटेंट क्रिएटर ला आप मन जसना प्यार दहू, ओसने वो कंटेंट ला तैयार करके दिही। बिल्कुल सही बात। तो कहीं ना कहीं ये पब्लिक के मा भी गलती है, जो ओमन ला लाइक करथे, शेयर करथे, फॉलो करथे। और हमारे नहीं, आज अगर स्थापित है किशन सेन, तो कहीं ना कहीं जो आप गिनाए हो, ओकरे वजह से स्थापित है ना। सीधी सी बात है, नो डाउट। जैसे कि संगवारी हो, आप मन नहीं जानत हव, तो मैं बता देता हूँ, किशन सेन के बड़े बड़े ओकर पार्ट 2 लेके आवत हवे, जेकर विरोध अब हमन सब झन करत हवन। और किशन भैया ला विनती है कि भैया हो, आप मन के आने वाला फिल्म के मा इम्पैक्ट भी पड़ सकत हे। बिल्कुल पड़ना है। और जो महेंद्र महेश्वर डोली लेके आजा फिल्म वाला है, हॉस्पिटल बना के जो सपना देखे रहिस हे, तो का असने हीरो मन सपना ला पूरा करही अपन डायरेक्टर प्रोड्यूसर के? कहीं ना कहीं ये हीरो से अउ जनता मन भ्रमित होथे कि अगर कोई भी प्रोड्यूसर मन पैसा लगाही, अब और हीरो मन असने काम करही, तो वो तो अब हॉस्पिटल बन गए। हाँ, बन गए फिर तो, वही बात है। बतावा ना। तो कहीं ना कहीं किशन भैया, आप मन ला थोड़ा समय है, और हमर छत्तीसगढ़ के जनता ह ऐसे है कि एक बार नहीं, दो बार नहीं, तीन बार भी गलती करहू तो माफ कर देथे। कर देथे गा, छत्तीसगढ़िया बड़ा भावुक होथे, वो सब समझथे वो बात। तो ये चीज ला आप मन ध्यान रखाव। अभी आप मन फुल ट्रोल भी होत हव मोर इंस्टाग्राम में, जो अभी 40,000 आदमी मन आप मन के वीडियो ला देख चुके हैं, जेमा आप मन ला एक भी कमेंट ऐसे नहीं है कि आप मन पॉजिटिव फील करहू। तो आप मन से रिक्वेस्ट है कि ये जो पार्ट 2 आप मन लेके आत हव, तेला पब्लिक मन कैसे रिस्पॉन्स दिही, तेला जानत हव। और पब्लिक से भी निवेदन है सर कि ओमन ला कहो। हाँ, हम तो बोल रहे हैं वो बात ला, वो का के बार बोलबो, सही बात है। ये चीज ला रोकाव और लाइक शेयर फॉलो करना बंद करो, तो ये चीज ह रुक जाही। बिल्कुल। और सपोर्ट मत कराओ, वो अच्छा गाना है तो ओकर अच्छा अच्छा गाना ला। वैसे भी ना, किशन भाई से काकरो भी कोई व्यक्तिगत दुश्मनी नहीं है, चाहे कोई भी वीडियो में एक जो वो देखे हो, का है, समाज में क्रिटिक्स होना बहुत जरूरी है। जो आपके काम ला, आप हमेशा अपन ऑरा में अपन आसपास अच्छा अच्छा बोलने वाला रखहू तो आप ला नुकसान होबे करी। दो चार व्यक्ति यदि आपके बारे में कुछ बोलत हे, हमन तो आपसे का लेना देना, बताओ भाई। कभी मिल लो तो नमस्ते सलाम होही ना, तो हमसे आपसे, हमन ला जो भी यूट्यूबर्स है या मैं हूँ, कोई लालच भी नहीं है। जो सही लगथे, जो समाज में जो दिखत हे, जो कमेंट्स में चीज आथे, आप मन ओला इग्नोर करथो, लेकिन हमन वही चीज ला देखथन, अपनो व्यू ला मिला के हमन बोलथन कि आप ला कभी भी ये सब चीज पर्सनल कभी नहीं लेना चाहिए। आप एक सार्वजनिक दुनिया में जीवत हो, एक कलाकार हो, मतलब आप सबके बर जीवत हो, आप लोग हिसाब से भी सोचना चाहिए कभी कभी। जैसे कि उर्वशी साहू ला आप मन देखे हो, कचरा बोदरा के नाम से तो फेमस हवे। बिल्कुल। ओकर टोन हा ऐसे हवे कि अमलेश नागेश के, त ते कमाए बर नहीं आते, एक साल में ते पूरा इंडस्ट्रीज ला खरीद डरे। ओमन लड़ाई झगड़ा वाला ज्यादा कंटेंट बनाथे। हाँ, हाँ, हाँ। तो यहाँ पे वो जो किशन सेन वाला पोस्टर वार हुए रहिस जी, जी, जी। जहाँ पे अमलेश नागेश ला बोले रहिस हवे 40-50 रुपया लाख लेथे, तो वो तो कलाकार है भाई, कतनो लाख ओकर ऊपर है। हाँ, नहीं ले, वो अलग मामला है। उस समय भी बात आ रही थी कि भाई वो कितना भी लो कर, सो कर क्या करना है। हाँ, आप अपन आप ला तैयार करो कि ओकर से ज्यादा लो। हाँ, ओकर से अच्छा काबिल करो, हाँ, हाँ। अच्छा काबिल बनो। बिल्कुल, बिल्कुल सही। तो वैसे कई झन कलाकार होथे, तो कई झन मन ला किशन सेन के टोन पसंद नहीं है। अब कई झन मन बोलथे कि भाई तो टोन अच्छा नहीं लगा है, तो आवाजें अच्छा नहीं लगा है बोलथे, तो ओकर बारे में नहीं, ठीक है। देखो, का है कि सबके अपन बातचीत करे के ढंग होथे। जब आप व्यक्ति ल समझ जाथो, नहीं यार, ऐसे या ऐसा नहीं है यार, बातचीत से लग रहा है, ओकर नेचर है, तो नेचर ला तो अपन कोई ला, मतलब, मुश्किल है बदलना, इतना आसान नहीं रहा है कि आदमी की जो प्रवृत्ति रहथे, ओला बदलना मुश्किल है। वो कैसे बात करथे, जैसे मोरे आदत है, मैं बहुत ज्यादा हाथ हिला के बात कर देता हूँ, तो ओकर से कोई दिक्कत, आदमी का है, ओकर काम में वो चीज झलकना चाहिए। मोर ख्याल से प्रवृत्ति ला बहुत ज्यादा ध्यान नहीं देना चाहिए। और आर्टिस्ट ला तो खैर, देखो, का होथे, आर्टिस्ट से हर कोई उम्मीद करथे। किशन सेन या कोई भी कलाकार कहीं गुपचुप भी खात होही, तो कोई आदमी फट से सेल्फी खींचना चाहिए। अरे भैया, ओकर पर्सनल लाइफ है यार, वो अपन पत्नी संग या फैमिली संग या कोई भी आर्टिस्ट आए, ओला प्राइवेसी तो ये नहीं कि आया भैया सेल्फी। हाँ। तो एकर कारण ओमन इरिटेट भी हो जाथे ना असल में। जी, जी, जी। तो हर जगह भाई, दिन में मान लो 50 आदमी मिल गए, ओला 20 भी मिल गए, तो 20 में 10 ला हैंडल कर लिस, मुस्कुरा मुस्कुरा फोटो ले लिस, लेकिन 21वां, 22वां, 23वां, वहाँ वो इरिटेट हो जाथे। एकर मतलब ये नहीं कि एटीट्यूड है किशन सेन में या कोई XYZ के एटीट्यूड है, ऐसे नहीं हो जाए, ऐसे मानना भी नहीं चाहिए। मगर ये सोचे, इसके कितने लोग इस तरह लोग मिलते हैं और कितने को वो समय देगा। तो कलाकारों के साथ ये समस्या होती है, हर कलाकार, इसीलिए देखना, कलाकार जैसे अमलेश नागेश अक्सर, क्या बोलते हैं, मास्क पहन के आए। तो ये कलाकार मास्क इधर से पहनते हैं कि भैया, लोगों का सामना करना बड़ा मुश्किल हो जाता है। हर किसी को आप फोटो दो, जवाब दो, उसको मना कर दो, तो सामने वाले को बुरा लगता है, हर्ट होता है, तो वो समझते हैं एटीट्यूड इसमें, ऐसा है नहीं। और जो सर, हमर ये छत्तीसगढ़ में जो लइका मन नान नान मन बकत हवे वीडियो में सामने में आके, और नान नान कपड़ा पहन के रील बनात हवे, ये मन ला आने वाले जनरेशन मैं तो ये सोचता हूँ, कभी कभी का ओकर घर वाला मन नहीं देखे का। आजकल मैं देखता हूँ टूरी मन के अतना कर वीडियो जो बहुत ही छोटे छोटे, मैं ये नहीं मानूँ कि भाई कभी भी कपड़ा या छोटे सोच वाला जो मामला हो, मैं अलग अलग मोर राय है कि वो आपकी सोच बड़ी होनी चाहिए, लेकिन ये चीजें जब टीनेज यंगस्टर, जब 13-14 साल के बच्चों के सामने वो चीजें जाती, तो 13-14 साल का जो बच्चा है, वो इतना दिमाग नहीं रहता कि वो चीजें एनालाइज कर सके। वो जो देखता है, उसको फॉलो करता है। भाई, हो सकता है आपके वीडियो देख के वो उसी कम कपड़े में वो घर में वो अपना वीडियो बना रहा हो। तो अपने को आने वाली जनरेशन के हिसाब से भी सोचना चाहिए। और मैं तो उन माँ बाप को बोलूँगा कि कैसे आप अपने लड़कियों को इस तरह के रील सिर्फ बढ़ने के लिए, आपको सिर्फ इंस्टाग्राम में हावी होना है करके आप कुछ भी पहन के कुछ भी बोले जाते हो। ये में कंट्रोल होना चाहिए। इसके लिए भी हम लोग विरोध करते हैं और इसके लिए तड़फड़ भी वीडियो बनाएंगे। बिल्कुल बनाएंगे लगातार। लगातार बनाएंगे। और जैसे कि अभी हाल ही में सतीश जैन यहाँ पे आए थे और छइयां भुइयां 5 दिन बचे हैं सर, का बोलना चाहो आप? बहुत बढ़िया, ओकर तीन गाना, जो तीन गाना जो करे है, तेजी से बढ़े है। पहले 10-15 हजार के आसपास रोजाना रहे और 70-70 हजार की स्पीड में है। ओकर ट्रेलर भी बहुत जोरदार चलत हे, माहौल बहुत बढ़िया बन गया एमसीडी 3 और ओपनिंग बड़ा जोरदार लगे। हमन आबोन, आप भी आबोन, देखबोन हमन। लकर धकर आबो अउ अपडेट आप मन ला देबो। अउ कौन कौन ला इनवाइट करना चाहो सर आप मन? मोहित जी ला इनवाइट करूँ मैं, बिल्कुल, मैं तो करबेच करूँ, सतीश जी भी शायद करे। ओला बहुत जरूरी है इनवाइट करना कि भाई वो भी हमर सफलता में शामिल होए। जी, तो का अभी जो मोहित साहू जी फैसला ले हवे, तड़फड़ फैसला ले कि मैं 2026 तक कोई पिक्चर नहीं बनाऊं, तो चार-पांच ठन, 10 ठन पिक्चर पड़े हवे सर। अब ओला बोलत हे टाकीज वाला मन जो भी मन चाही तो आप मन खरीद के लगा सकत हव, अपन हिसाब से रेट टिकट लगा सकत हव। का बोलना चाहिए? पहली बात तो ये कि पैसा वाला जो मामला बोले हो ना सतीश जी, उतना पैसा वाला नहीं है वहाँ। जी। ओकर हालिया दो ही पिक्चर, एमसीबी 2 और ओकर से पहले जो पिक्चर आए थे, वो दो पिक्चर में, ले शुरू, मया के कहानी। हालांकि ले शुरू में वो फुल प्रोड्यूसर नहीं रहिस हे, वो उतना साल नौकरी करे है ना भाई। डायरेक्टर मन का सैलरी, डायरेक्टर में मेहनताना करता हूँ, 10 लाख, 12 लाख, 15 लाख साल भर में एक पिक्चर करत रहिस, तो एक या दो। भाई, 15 लाख रुपया वाला मान लो मिलत है साल में, तो अगर एक महीना के तनख्वाह 1 लाख के आसपास है, तो घर भी चलाना है। तो सतीश जी पैसा वाला तभी दो पिक्चर में बने हैं, वो पैसा वाला नहीं रहिस हे, ठीक है। मतलब उतना साल से आदमी काम करत रहिस, उम्र के 63वां, 64वां साल में वो तो कर अपना पैसा आइस कि एक ठन 3 करोड़ का बंगला बना सके और एक ऑफिस बना सके। अब जाके वो कर पाए है ना, जबकि कितना साल से काम करत हे। 3 करोड़ के बंगला बनाए हवे सतीश जैन सर। वो अब बनाए, 64 ईयर ओल्ड अब बने हैं। अच्छा। लोगन ला तो एक समय से पहले भी कई चीज मिल जाथे, तो कहे के मतलब वो अमीर पहले से नहीं रहिस हे, काम करत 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 अब जाके होए। और रही बात दूसरा, आप बात बोलत हो कि वो पिक्चर के बारे में कि देना चाहिए या नहीं देना चाहिए। नहीं, मैं मतलब वो सवाल थोड़ा फिर भी रिपीट करो, क्या बोलना चाहते हो मोहित जी के बारे में? जैसे कि मोहित साहू जी के फैसला हवे कि 2026 तक मोर करा 5, 10, 15 पिक्चर पड़े हवे। पांच पिक्चर मोहित सर के हे और 10 पिक्चर बाहरी दोस्त यार मन के हवे। जे पिक्चर ला टाकीज में लगाना चाहू, तो वो टिकट जो दर प्राइस है, ओला अपन हिसाब से तय कर सकत हव, वो तो खरीद के ऐसे ओकर ठीक है, अब ये तो का है भाई, सिनेमा घर वाला मन के चॉइस है और ओकर जो भी टर्म एंड कंडीशन होही, रूल्स ओला जानी, ओमे अपन कुछ बोल नहीं सकन। अगर सिनेमा घर वाला मन लगही कि ओकर पिक्चर कोई से लेना है तो ओला कांटेक्ट करही, एमे कोई मोर राय के बात नहीं। हाँ, एमे जरूर बोल सकत हूँ कि भाई फिल्म निर्माण रुकना नहीं चाहिए। फिल्म निर्माण करो, भले आप कम बनाओ लेकिन पिक्चर बनाते रहो। जैसे कि अभी फैसला ले मोहित साहू जी हा कि मैं पिक्चर अभी नहीं बना पाई, क्या ये सही फैसला है? गलत है, फैसला गलत है। क्या है कि आप कभी भी जल्दबाजी में कोई फैसला लेते हो, उस पे वो गलत ही माना जाता है। रही बात उनके साइड से, उनका पॉइंट ऑफ व्यू क्या है मुझे नहीं पता, लेकिन अगर मैं पत्रकार के नाते में अगर मैं देखत हूँ तो मोला लगता है कि ये बहुत जल्दबाजी में ले गए फैसला है। और मैं सोचता हूँ कि मोहित जी ला एकर ये फैसला में पुनर्विचार करना चाहिए, एक बार और सोचना चाहिए। कोई बहुत बड़े बात नहीं, आप बोल रहे हो, आप हो सकते हो 2-4 दिन, 6 दिन, 1 महीना, 2 महीना बाद आप लगना चाहिए। काबर आपके साथ ना बहुत ज्यादा व्यक्ति जुड़े हैं, बहुत ज्यादा। सब कोई आपसे उम्मीद बांधे धरे कि भाई भैया एक पिक्चर दे, हमन ला, हम बनाबो, जो भी XYZ जैसे भी है, तो ओकरो मन के काम जुड़े, तो आपके साथ आपसे अकेला ना हो, आत्मा शांत जुड़े भी आपके साथ में, तो ओला भी आप ला देखना कि यार कि मैं सिर्फ मेरे एक फैसले से कितने लोग प्रभावित होते हैं। तो कौन से पॉइंट ऑफ व्यू से फैसला ले ओला मैं नहीं जाना, लेकिन मोला लगता है कि एमे मोहित जी ला पुनर्विचार करे के जरूरत है। और तुरंत तड़फड़ स्वागत है इंडस्ट्री में सर। आप मन कभू भी एंट्री मार सकत हव, कभू भी अपन फैसला ला बदल सकत हव, काबर आपके पीछे बहुत सारा स्टाफ है, वर्कर है, जेमन के घर चलथे, रोजी रोटी चलथे। तो आप मन फैसला ले हव, हालांकि जल्दबाजी में भी ले हो या दिल से या दिमाग से। नहीं, नहीं, नहीं भाई साहब, हाँ, फैसला तो दिल से ले। अच्छा। दिमाग से बोले। अच्छा। फैसला तो दिल से ले। अच्छा। तो सर, आप मन के welcome है। आप मन कभी भी अपन फैसला ला, जैसे फिल्म ला निर्माण करना है तो कर सकत हव। हमर छत्तीसगढ़ के जनता मन सबो झन ला माफ करथे और आपके भी बात ला सुनत आत हवे जी, है बिल्कुल, ना? बिल्कुल, ठीक तो है। आपके welcome है सर, आप मन कभू भी चेंज कर सकत हव अपन माइंड ला। तड़फड़, लकर धकर मिलबो। जय जोहार।